اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد وبارك وسلم عليه. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها النبي إذا طلقتم النساء فطلقوهن لعدتهن وأحصوا العدة واتقوا الله ربكم لا تخرجوهن من بيوتهن ولا يخرجن إلا أن يأتين بفاحشة مبينة وتلك حدود الله ومن يتعد حدود الله فقد ظلم نفسه لا تدري لعل الله يحدث بعد ذلك أمرا. صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الأمي الأمين الكريم ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين. السلام علیکم ورحمۃ اللہ تعالی وبرکاتہ۔ آج کے درس کا آغاز سورۃ الطلاق 28ویں پارے کی ہے اور اس کا نمبر ہے 65۔ اس کے اندر 2 رکوع ہیں اور اس کے اندر 12 آیتیں ہیں اور یہ مدنی سورت ہے اور اس کا جو زمانہ نزول ہے وہ سورۃ البقرہ کے اندر اللہ تبارک و تعالی نے جب آیات نازل فرمائی طلاق کے بارے میں تو مفسرین کہتے ہیں کہ ان کا تعلق اس زمانے کے ساتھ ہے اور بالجملہ قرآن پاک میں سورہ بقرہ کے اندر اور سورہ نساء کے اندر نکاح کے، طلاق کے اور عدت کے احکامات جو ہیں وہ بیان ہوئی ہیں اور سورۃ طلاق کے اندر ضرورت ہوئی کہ کچھ احکامات کی مزید تفصیلات جو ہیں وہ بیان کی جائیں اور اللہ تبارک و تعالی نے جہاں مسلمانوں کے جو شرعی معاملات تھے اس کے اندر ریفارمز نافذ کی، اس میں ایک اہم شعبہ انسانی معاشرتی اور خاندانی زندگی کا وہ ہے عائلی زندگی، فیملی جو زندگی ہے اس کے بارے میں بھی اسلام نے اس کو ٹچ کی بغیر نہیں چھوڑا اور اس کے اندر بھی ہم دیکھتے ہیں کہ گریجویشن ہے، تدریج کے ساتھ یہ احکامات جو ہیں وہ نازل ہوئے اور اس کے اندر بہت زیادہ اصلاح کی ضرورت تھی اور جب تھوڑی سی فرصت ملی اور اسلام کا جو معاشرہ ہے اس کے اندر جو ہے تھوڑی سی ترقی ہوئی تو یہ جو شعبہ ہے اس کے اندر بھی اللہ تبارک و تعالی نے تعلیمات جو ہیں وہ نازل فرمائی۔ جاہلی دور کے اندر جہاں نکاح، شادی، طلاق اور عدت کے جو مسائل تھے اس کے اندر کوئی توازن نہیں تھا اور اس کے اندر بہت زیادہ جو تھا وہ ڈومینیشن مرد کا ہوتا تھا، خاوند کا ہوتا تھا اور خاتون کو
یہ سمجھے کہ نہ ہونے کے برابر حقوق حاصل تھے۔ مثال کے طور پر خاوند بعض اوقات کہتا تھا کہ میں اپنی بیوی کو 1000 مرتبہ طلاق دیتا ہوں، اور پھر کیا کرتا تھا کہ طلاق کی مدت پوری ہونے سے پہلے رجوع کر لیتا تھا، اور جب رجوع کر لیتا تھا تو اس کا مطلب ہے کہ بیوی اس کے عقد نکاح کے اندر ہے۔ تو ایک تو اس کے اندر جو نقصان ہوتا تھا وہ خاتون کا نقصان بہت زیادہ ہوتا تھا کہ اس کو سسپینڈ کر کے رکھتے تھے، اور بعض اوقات اس کو تکلیف دینا محسوس ہوتی تھی، ڈیگریڈ کرنا ہوتا تھا، اور اس کے پاس کوئی دروازہ نہیں تھا، کوئی صورت نہیں تھی کہ وہ اس کی جو اذیت ہے اور سفرنگ ہے اس کو ریڈریس کیا جائے، بلکہ وہ چونکہ ٹرائبل سوسائٹی تھی وہ خاوند کے رحم و کرم پر تھی، اور یہ بہت زیادہ مطلب ہے کہ تکلیف تھی، تو اس کو کنڈیم کیا گیا اسلام کے اندر، اور تعلیم دی گئی کہ طلاق جو ہے وہ ایک وقت میں ایک طلاق دی جائے، اور اس کے ساتھ ساتھ کنڈیشن بھی رکھی گئی کہ طلاق جب دیں گے تو اس وقت حالت طہر کے اندر ہو، یعنی جو خاتون ہے اس کے مخصوص ایام نہ ہو، اس کے اندر ہو۔ اور دوسری بات یہ کی گئی کہ اس وقت اس طہر کے اندر، اس پاکیزگی کے زمانے کے اندر ان کی کنزومیشن اور ایکچولیزیشن آف میرج جو ہے وہاں اس طہر کے اندر ٹیک نہ پلیس کرے، اور اس کے بعد وہ جب طہر میں طلاق دیں گے تو پھر ایک دفعہ وہ طلاق دیں گے، اور اس ایک دفعہ طلاق دینے کے اندر کیا ہوگا کہ دونوں کے پاس ٹائم جو ہے وہ مل جائے گا، اور اس کی جو عدت ہوگی وہ 3 پیریڈز ہوں گے، 3 حیض ہوں گے، اور اس دوران کے اندر دونوں کو یہ ٹائم مل جائے گا کہ وہ اپنے تعلقات کو جو ہے وہ ریپیئر کر سکیں، اور دوبارہ جو ہے وہ بیوی اور خاوند کے طور پر رہنا شروع کریں، کیونکہ اللہ تبارک و تعالیٰ کو یہ بات بہت ہی ناپسند ہے کہ جیسے کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں ما احل اللہ شیئا ابغض الیہ من الطلاق، اللہ تعالیٰ نے جتنی بھی چیزیں حلال کی، جتنی بھی چیزوں کو جائز قرار دیا ہے، ان میں سب سے زیادہ اللہ کو جو ناپسندیدہ چیز ہے وہ ہے طلاق۔ طلاق حلال ہے، جائز ہے، لیکن اللہ تبارک و تعالیٰ کو بہت زیادہ ناپسندیدہ ہے کہ اللہ تبارک و تعالیٰ یہ نہیں چاہتا ہے کہ ایک خاوند اور بیوی نے جو نکاح کا رشتہ قائم کیا ہے اس کو وہ توڑیں، بلکہ اس کو وہ جاری رکھیں۔ دوسری طرف اسلام کے اندر یہ بھی نہیں ہے کہ جب نکاح ہوتا ہے تو اس وقت اس بات کا عہد کیا جائے کہ ہم مرتے دم تک ایک ساتھ رہیں گے۔ تو جب نکاح ہوتا ہے تو اس وقت ایسے کوئی واؤز، ایسے کوئی وعدے اور پرومسز جو ہیں وہ نہیں کی جاتے ہیں، اور نہ ہی قرآن کو گواہ بنا دیا جاتا ہے، نہ ہی اللہ تعالیٰ کو گواہ بنا جاتا ہے، بلکہ انسانوں کو گواہ بنا جاتا ہے۔ اللہ تبارک و تعالیٰ کو گواہ بنانے اور قرآن کو گواہ بنانے کا کیا مطلب ہے اس کے اندر، کہ اس کے اندر زیادہ پخت کیا ہے کہ نہیں؟ جب 2 گواہوں کی موجودگی میں دونوں نے اقرار کر لیا تو ان کو مزید کسی چیز کی ضرورت نہیں ہے۔ پھر اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا ابغض الحلال الی اللہ عز وجل الطلاق، اللہ تبارک و تعالیٰ کی نظر میں سب سے زیادہ ناپسندیدہ چیز حلال چیزوں کے اندر وہ کیا ہے؟ وہ طلاق ہے۔ اور پھر اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے یہ بھی فرمایا کہ اللہ تعالیٰ نے زمین میں جو کچھ پیدا فرمایا ہے اس میں اللہ کو سب سے زیادہ محبوب ترین چیز کیا ہے؟ کسی غلام کو آزاد کرنا۔ اگر کوئی انسان غلام ہے
تو अल्लाह को सबसे ज़्यादा बात ये पसंद है कि वो उस गुलाम को आज़ाद करे और उसको आज़ादी दिलाए। ये अल्लाह तबारक व तआला के नज़दीक सबसे ज़्यादा पसंदीदा अमल है। और अल्लाह तबारक व तआला ने ज़मीन में जितनी चीज़ें पैदा की हैं, उसके अंदर सबसे ज़्यादा अल्लाह तबारक व तआला को जो मबगूज़ है और नापसंदीदा चीज़ है, वो है मकरूह चीज़, वो है तलाक है। और अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इससे भी मना फरमाया कि कुछ लोग शादी करते हैं और निकाह के फ़ौरन बाद जो है वो तलाक देते थे, चाहे वो मर्द हों या औरतें हों, और जिनका सिर्फ़ मकसद ये होता है कि जिनसी और जिस्मानी जो है वो लुत्फ़ अंदोज़ी हो, और इसको भी अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो है वो मना फरमाया। तो कुरान पाक के अंदर मुख्तलिफ़ मकामात पर, ख़ास तौर पर सूरह बकरा के अंदर और सूरह निसा के अंदर जो है इसके अहकामात नाज़िल हुई हैं। और ये जो सूरह है जिसको अत-तलाक़ का नाम दिया गया है, इसके बारे में हज़रत अब्दुल्लाह बिन मसूद रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमाते हैं कि ये सूरत जो है, ये है सूरत निसा अल उसरा, यानी छोटी, यानी शॉर्ट सूरत है अन-निसा की। अन-निसा की जो सूरत थी वो तो तवील सूरत है, उसके अंदर तो बहुत अहकामात, तफ़सीलात के साथ बयान हुई है। लेकिन सूरह अत-तलाक़ के अंदर ख़ास तौर पर तलाक के और इद्दत के मसाइल जो बयान हुई है, इसका नाम वो कहते थे सूरतुन-निसा अल-कुस्रा, द शॉर्ट सूरतुन-निसा। और इसके अंदर सूरह अहज़ाब के अंदर आप पढ़ते हैं आयत नंबर 49 में कि अल्लाह तबारक व तआला ने मुसलमानों को फरमाया कि इज़ा नकाहतुमुल मुअमिनात सुम्मा तल्लक़्तुमूहुन्ना मिन क़ब्ल अन तमस्सूहुन्ना फमा लकुम अलैहिन्ना मिन इद्दतिन तअतद्दूनहा, कि अगर तुम औरतों से निकाह कर लो और निकाह करने के बाद कंज़म्मेशन ऑफ मैरिज से पहले-पहले अगर तलाक हो जाए, खलवत भी नहीं होती है, और जो मियाँ-बीवी के जो ताल्लुकात हैं वो कायम नहीं होते हैं, उससे पहले अगर तलाक हो जाए, तो उस दौरान औरत के लिए कोई इद्दत नहीं है, और वो फ़ौरन ही जो है वो दूसरी शादी और निकाह जो है वो अ, कर सकते हैं। बेसिकली कुरान पाक में 2 सूरतें बताई गई हैं। एक फरमाया कि अत-तलाक़ु मर्रतान, तलाक जो है वो 2 किस्म की है, फ़इम्साकुम बिमारूफ़िन औ तसरीहुन बिइहसान। और ये मौज़ू एक और भी मकाम पर बयान हुआ है कि तलाक जो है वो आप 2 मर्तबा दे सकते हैं, और उसका मकसद क्या है कि वो तलाक रजई है, उसके अंदर रुजू का मौका मौजूद होता है, और दोनों रुजू उसके अंदर कर सकते हैं। और फिर उसमें फरमाया कि फ़इम्साकुम बिमारूफ़िन औ तसरीहुन बिइहसान। इम्साकुन ईदर होल्ड देम, किसके साथ? विद काइंडनेस, और तसरीहुन बिइहसान, लीव देम विद काइंडनेस। ये देखें इस्लाम की जो तालीमात हैं कि हर काम के अंदर अल्लाह तबारक व तआला ने हुस्न सलूक और एहसान और अदल का जो है वो हुक्म फरमाया है कि दूसरी पार्टी को तकलीफ न दी जाए। और जिस तरह मैंने अर्ज़ किया कि जाहिलियत के अंदर ये बात मौजूद थी कि मर्द जो थे वो औरतों को एक्सप्लॉइट करते थे, और बाज़ औक़ात न तो उनको तलाक देते थे और न ही उनको प्रॉपर्ली अपने अक़्द के अंदर जो है वो शामिल करते थे। तो अल्लाह तबारक व तआला ने इससे मना फरमाया। दूसरा एक रूल इस्लाम के अंदर ये अल्लाह तबारक व तआला ने कुरान के अंदर, हदीस के अंदर फरमाया कि 3 तलाक़ें बैक वक़्त जो है वो न दी जाएँ। क्योंकि 3 तलाक देने के बाद क्या है कि वो औरत जो है वो उसके लिए हराम हो जाती है, और इस तलाक को जो है वो मना किया गया है कि 3 तलाक़ें देना जो है वो अ, मना है। और 3 तलाक के बाद अगर कोई रुजू करना चाहता है, तो उसके लिए रुजू की तमाम सूरतें ख़त्म हो जाती हैं, एक्सेप्ट एक के।
فَإِن طَلَّقَهَا فَلَا تَحِلُّ لَهُ حَتَّى تَنكِحَ زَوْجًا غَيْرَهُ، اگر اس نے اس کو طلاق دے دی ہے تو وہ مطلقہ عورت اس کے لیے جائز نہیں ہے، حلال نہیں ہے، حتیٰ تنکح زوجا غیرہ، یہاں تک کہ وہ عورت کسی اور سے نکاح کرتی ہے اور وہ نکاح کی نیت یہ نہیں ہوتی ہے کہ میں اس کے ساتھ نکاح کر کے پھر طلاق لے کے پھر میں اس کے پاس آؤں، اگر یہ نیت ہے جس کو ہمارے یہاں حلالہ کی ٹرم دی جاتی ہے تو یہ حرام ہے، یہ ناجائز ہے، اور اس کو اللہ اور اس کے رسول سے ہم نے پسند نہیں کیا ہے، اور انفارچونیٹلی کچھ لوگوں نے اس کو کاروبار بنا لیا ہے، جو کہ مطلب ہے کہ بہت ہی مذموم اور گھٹیا قسم کی حرکت ہے، اور شریعت نے یہ پابندی اس لیے لگائی ہے کہ لوگ طلاق کا جو مسئلہ ہے اس کو بہت ایزیلی اور لائٹلی نہ لیں، بلکہ یہ بہت سیریس مسئلہ ہے، اور اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کے عہد کے اندر ایسے ہوا کہ ایک خاتون نے جو ہے وہ دوبارہ اپنے خاوند کے پاس جانے کی خواہش ظاہر کی، تو دوسرے خاوند کے ساتھ آپ نے فرمایا کہ جب تک آپ کی کنزیومیشن آف میرج نہیں ہوگی اس وقت تک آپ مطلب ہے کہ پہلے خاوند کے پاس نہیں جاتی، اور پھر اس کے بعد عدت ہوگی، اور عدت کی پوری کرنے کے بعد پھر آپ کو اپنے خاوند پہلے کے پاس جانے کے مطلب ہے کہ اجازت ہوگی۔ تو یہ تمام پابندیاں جو لگائی گئی ہیں اس کا مقصد کیا ہے کہ جو شادی کا جو بندھن ہے اس کا احترام کیا جائے اور اس کو حد الوسع نبھانے کی کوشش کی جائے۔ اگر ایسے حالات پیدا ہو جاتے ہیں کہ جس کی وجہ سے شادی کا بندھن برقرار رکھنا مشکل ہے تو پھر اس صورت میں اسلام نے اجازت دی ہے، لیکن اس کے بھی قواعد ہیں، اس کے بھی رولز ہیں۔ تو الحمدللہ ثم الحمدللہ کہ اسلام نے اپنا پورا ایک نظام جو کمپریہنسو دیا ہے، اسی میں جو یہ آئلی قوانین ہیں شادی کے اور نکاح اور طلاق کے، یہ بھی کافی کمپریہنسو ہیں۔ پھر یہ بات بھی بیان فرمائی سورہ، یعنی ایک تو میاں بیوی کے اندر درمیان میں جدائی کی صورت طلاق ہے، اور دوسری جو صورت ہے وہ ہے کہ خاوند کا انتقال ہو جاتا ہے۔ اب خاوند کا انتقال ہو جاتا ہے تو اس کے بارے میں کیا کہا سورہ البقرہ میں، والذین یتوفون منکم ویذرون ازواجا یتربصن بانفسہن اربعۃ اشہر وعشرہ، کہ جن کے خاوند فوت ہو جاتے ہیں تو ان کی جو بیوگان ہیں وہ اپنے گھر میں رہیں کتنے دن؟ 4 مہینے اور 10 دن۔ آپ اس کو 4 مہینے اور 15 دن نہیں کر سکتے ہیں، اس کو 4 مہینے اور 5 دن نہیں کر سکتے ہیں، اس کو 4 مہینے نہیں کر سکتے۔ یہ قرآن کا قانون ہے، اور اس کے اندر جو ہے مطلب ہے کہ ہم کچھ تبدیلیاں جو ہیں وہ نہیں کر سکتے ہیں، اور اسی طریقے سے اس کی باقی بھی کافی جو ہے وہ احکامات ہیں۔ تو عرض کرنا یہ ہے کہ جس طرح ہم امام صاحب کے پاس جاتے ہیں مسجد میں شادی اور نکاح کے معاملے میں کنسلٹ کرتے ہیں، اسی طریقے سے طلاق کے معاملے میں بھی بہت سنجیدگی اور احتیاط برتنی چاہیے۔ اور ایک صورت ہے کہ اگر کسی انسان نے غصے میں طلاق دی اور وہ غصہ ایسے تھا، اوور ویلمنگ تھا، کہ جس کے دوران طلاق دینے والے مرد کو اپنے اوپر کنٹرول بالکل نہیں تھا، اسے اس بات کا بالکل احساس نہیں تھا کہ وہ کیا کہہ رہا ہے، تو علماء کہتے ہیں کہ اگر ایسی صورت ہو کہ اس نے ایسے غصے کی حالت میں طلاق دی کہ وہ اپنے آپ سے باہر ہو گیا تھا اور اس کو سمجھ نہیں آ رہی تھی وہ کیا کر رہا تھا، تو اس صورت میں طلاق جو ہے وہ واقع نہیں ہوگی۔ لیکن اللہ کے رسول سے فرماتے ہیں کہ چند چیزیں ہیں، ان میں سے ایک طلاق بھی ہے، کہ اگر اس کے اندر مذاق میں کیا جائے یا سنجیدگی میں کیا جائے طلاق جو ہے وہ واقع ہو جائے گی۔ ہاں، اس میں یہ ہے کہ اگر کسی نے مجبور کیا ہے، اس کے سر پہ تلوار رکھی ہے
ہم آپ کو مار دیں گے، یہ ہے وہ ہے، اس صورت کے اندر پھر جو ہے ایک عذر ہے، اور وہ بھی پوری آپ تفصیل بتا کے اپنے علاقے کے مفتی صاحب کو پوری طور پر بتائیں گے، تو وہ انشاءاللہ آپ کے لیے کوئی وے آؤٹ جو ہے وہ مقرر کریں گے۔ آغاز ہوتا ہے اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم، یا ایہا النبی، اے نبی صلی اللہ علیہ وسلم، اذا طلقتم النساء، حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کو خطاب کرنے کے فوراً بعد جمع کا صیغہ ہے، اذا طلقتم النساء، جب تم عورتوں کو طلاق دینے لگو۔ تو اس میں دو باتیں قابل غور ہیں۔ ایک تو علماء کرام فرماتے ہیں کہ یہاں اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کو خطاب فرما کے اور بات تمام مسلمانوں سے کی جا رہی ہے، تو حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کا اس میں آنر ہے، احترام ہے، آپ کی عزت افزائی ہے۔ اور دوسری طرف علماء یہ کہتے ہیں کہ اس کے اندر کچھ الفاظ محذوف سمجھیں کہ اللہ نے خطاب فرمایا یا ایھا النبیو، تو درمیان میں قل للمؤمنین، یہ چیز اس کو آپ محذوف سمجھ لیں کہ اللہ تبارک و تعالیٰ بجائے اس کے کہ یہ الفاظ فرماتا ڈائریکٹلی مسلمانوں کو خطاب فرماتے ہیں، ایڈریس فرماتے ہیں، تو اس سے کیا مراد ہے کہ اس کے اندر اس معاملے کی سنجیدگی ہے، اس کی سیریسنس ہے، کہ درمیان میں یہ اگر اللہ فرماتا کہ یا ایھا النبی قل للمؤمنین، اے رسول صلی اللہ علیہ وسلم آپ مومنوں سے یہ فرما دیں کہ جب وہ طلاق دینا چاہیں، تو وہ الفاظ نہیں استعمال فرمائے، ڈائریکٹلی اللہ نے خطاب فرمایا اذا طلقتم النساء، جب تم عورتوں کو طلاق دینے لگو، فطلقوہن لعدتہن، تو تم ان کو طلاق دو ان کی جو عدت ہے اس کے لیے آپ ان کو طلاق دیں۔ اس کا مطلب یہ نہیں ہے کہ انسان طلاق دے دے اور اس کے بعد اس کا شمار نہ رکھے، جس طرح میں نے عرض کیا اور بعد میں بھی انشاءاللہ تفصیل آئے گی کہ حضرت عبداللہ بن عمر رضی اللہ تعالیٰ نے اپنی بیوی کو طلاق دی تھی، اور وہ طلاق انہوں نے دی تھی حالت حیض کی۔ تو یہ حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کے پاس آئے اور انہوں نے یہ فرمایا کہ میرے بیٹے نے اپنی بیوی کو طلاق دی ہے حالت حیض کے اندر۔ تو اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے ناراضگی کا اظہار فرمایا اور ان سے کیا فرمایا کہ وہ کیا کریں کہ اب رجوع کر لیں طلاق سے، اور پھر ان کو اپنے عقد میں لے آئیں یہاں تک کہ ان کو طہر پاکیزگی حاصل ہو جائے، اور اس کے بعد پھر ایک اور حیض آئے گا، اور پھر اس حیض کے بعد جو طہر آئے گا اس کے اندر وہ کیا کریں کہ وہ طلاق دیں۔ اب یہ جو طہر کی مدت آئے گی اس کے اندر بھی کنڈیشن یہ رکھی ہے کہ اس وقت ازدواجی تعلقات قائم نہیں ہوں، اور پھر اللہ کے رسول سے فرمایا کہ فَإِن بَدَا لَهُ أَن يُطَلِّقَهَا فَلْيُطَلِّقْهَا طَاهِرًا، اس کے بعد یعنی حضرت عبداللہ بن عمر کو اگر یہ محسوس ہوتا ہے کہ ان کو اپنی بیوی کو طلاق دینی ہے، تو اس وقت جو ہے وہ اپنی بیوی کو طلاق دیں۔ اور پھر اللہ کے رسول فرمایا فَتِلْكَ الْعِدَّةُ الَّتِي أَمَرَ بِهَا اللَّهُ عَزَّ وَجَلَّ، یہ وہ عدت ہے کہ جس کا اللہ تبارک و تعالیٰ نے سورہ طلاق کے اندر حکم فرمایا ہے، اور اسی کے اوپر جو ہے وہ عمل ہو، اور عورتوں کو اسی طریقے سے جو ہے وہ طلاق جو ہے وہ دی جائے۔
वअहसुल इद्दता, और ये है कि आप जो है इद्दत को शुमार करें। तो इद्दत को शुमार करने का मकसद क्या है कि जब उन्होंने हालत तोहर के अंदर तलाक दी है तो उसके बाद 3 हैज़, 3 महीने नहीं है, 3 हैज़ हैं, 3 मेंस्ट्रुएशन जो पीरियड्स हैं, वो जो है काउंट होंगे, और उसके बाद फिर जो है उनकी तलाक जो है वो वाक़या होगी, और इस दौरान वो खातून उनके निकाह में रहेगी, उनकी आक़द में रहेगी, और उनका नान और नफ़क़ा वो तमाम के तमाम ख़ावंद के ऊपर होगा। इसके अंदर जहाँ और बहुत सी मेडिकल जो है बेनिफिट्स हैं, अ, ख़ानदान और नस्ब के सबूत के मसाइल हैं, इश्यूज़ हैं। ये तमाम की तमाम बातें हैं, और इसमें इस दौरान में क्लियर हो जाएगा कि क्या वो खातून अपने खावंद से हमल के अंदर तो नहीं है, उसका बच्चा तो नहीं कैरी कर रही है। और ये जो 3 हैज़ हैं, इसके दौरान उसको ये बात क्लियर हो जाएगी, और फिर अगर वो हामिला होगी, तो उसके अहकामात जो हैं वो और होंगे कि दौरान हमल खावंद को नानो नफ़क़ा देना होगा, और उसके बाद जो रज़ात का, जो ब्रेस्ट फीडिंग का टाइम होगा, उसके दौरान भी उसने उनका जो नानो नफ़क़ा है वो अदा करना होगा। तो ये जो तमाम मसाइल हैं, जो इस्लाम की जो तालीमात हैं, ये इसका मकसद क्या है कि मुआशरे के अंदर पाकीज़गी कायम हो, आला तमद्दुन, आला अख़लाक कायम हो। और एक ज़माने में ये बहुत मायूस समझी जाती थी, तलाक, तमाम सोसाइटीज़ में और ख़ास तौर पर मुसलमानों में भी। लेकिन बदकिस्मती से अ, हमारे यहाँ तलाक का जो रेशियो है, रेट है, वो बढ़ रहा है, और जब आप उसकी वजूहात देखते हैं, तो उसकी वजूहात के अंदर बाज़-औक़ात ऐसी बातें होती हैं कि जो बहुत ही पेटी किस्म की होती हैं, और एक-दूसरे को अदम बर्दाश्त की होती हैं। इवन दो कि शरीयत ने इजाज़त दी है, लेकिन ये कि भई अगर दोनों की तरफ से अदम बर्दाश्त हो जाती है, तो फिर शादी का बंधन जो है उसको बरकरार रखना जो है वो मुश्किल होता है। अल्लाह तबारक व तआला तमाम लोगों को सब्र अ, की जो है तौफ़ीक अता फ़रमाए, और बर्दाश्त की भी तौफ़ीक अता फ़रमाए। इसके बाद फ़रमाया वत्तक़ुल्लाह रब्बकुम, अल्लाह तबारक व तआला से डरो। ये जो तलाक का मामला है, इसके अंदर ख़ावंद के भी हुकूक हैं, उसके भी फ़राइज़ हैं, बीवी जो है उसके भी हुकूक हैं, उसके भी फ़राइज़ हैं। और ये जो दौरान दौरान जो पीरियड है जिसके अंदर रुजू करना चाहें तो रुजू भी हो सकता है, अगर उसको छोड़ना चाहें तो वो भी छोड़ सकते हैं। लेकिन अल्लाह ने यहाँ जो फ़रमाया वत्तक़ुल्लाह रब्बकुम, अल्लाह तबारक व तआला से डरो जो तुम्हारा परवरदिगार है। कहने का मकसद ये है कि इसके अंदर ज़िदबाज़ी, हठधर्मी और एक-दूसरे को खामख़ा तंग करना, और उनको ह्यूमिलिएट करना, और दूसरे के जो हुकूक हैं उनको पामाल करना, इसके अंदर टेंशन पैदा करना, एक बात कट चुकी है तो उसको खुशउस्लूबी के साथ जो है तय किया जाए, और अल्लाह का खौफ सामने रखें कि इसके अंदर हुकूकुल इबाद जो है वो इन्वॉल्व होते हैं, और हुकूकुल इबाद को अल्लाह तबारक व तआला नहीं माफ़ फरमाएगा जब तक कि बंदे खुद एक दूसरे के साथ सॉर्ट आउट न कर लें। तो ज़्यादती किसी के साथ भी जो है वो नहीं होनी चाहिए। इसलिए अल्लाह ताला ने फरमाया वत्तकुल्लाह रब्बकुम, अल्लाह तबारक व तआला से डरो। ला तुखरिजूहुन्ना मिन बुयूतिहिन्ना वला यखरुजना इल्ला अन यअतीना बिफाहिशतिन मुबय्यना। इस दौरान में तुम अपनी बीवियों को उनके घरों से मत निकालो। उनको अ, फ़ोर्स करके अपने घरों से मत निकालो। वला यखरुजना, और न ही बीवियाँ जो है अपने घरों से निकलें।
कि वो कहे कि मैं घर से बाहर जा रही हूँ, क्योंकि अभी तक वो अपने खावंद के अक़्द के अंदर है। जब उसकी टर्म जो है वो पूरी हो जाएगी, तो उसके बाद फिर वो आज़ाद होगी। जब तक वो उसके अक़्द के अंदर है, उसने उसके घर के अंदर रहना है और उसने उसको वही नानो नफ़क़ा देना है जो पहले दे रहा था, जो उसके हालात के मुताबिक है। अभी वो बंद कर दे कि मैं तुम्हें खाना भी नहीं दे सकता हूँ, रिहाइश भी नहीं दे सकता हूँ, तो फिर उसको मजबूरन अपने माँ-बाप के पास कहीं जाना पड़ेगा। अगर उसको खावंद कह दे कि मैं तुम्हारी सूरत नहीं देखना चाहता हूँ, तुम यहाँ से घर से निकल जाओ। और अगर बदकिस्मती से उसके माँ-बाप भी ना हों, कहीं और ठिकाना भी ना हो, तो उसका मतलब ये है कि भई उसके लिए और ज़्यादा तकलीफ़ें होंगी। तो ये कंडीशन अल्लाह तबारक व तआला ने यहाँ लगाई है और इसकी बहुत सी मसलहतें हैं। और ये जो मसलहतें हैं, हम इंसान जो शॉर्ट साइटेडनेस होती है हमारे अंदर, हम इनको सही तौर पर नहीं समझ सकते। लेकिन अल्लाह ने फरमाया ला तुखरिजूहुन्ना मिन बुयूतिहिन्न, उनको अपने घरों से मजबूर न करो निकलने पर, वला यखरुजना, और न ही वो अपने घरों से निकले, इल्ला अन यातीना बिफाहिशतिन मुबय्यना। हाँ, इस सूरत में कि अगर वो किसी क्लियर ओपन फ़ुहुश अमल का इर्तिकाब करती है, कोई ऐसा अमल करती है जो क्लियर है, वाज़ेह है, तो उस सूरत में तो आप उनको निकाल सकते हैं। और उसकी जो फ़ोश जो अमल है, उसके अंदर मेनली जो है वो अ, जिनसी ताल्लुकात हैं, जो निकाह के बाहर किए जाएँगे, तो वो उसको अल्लाह तबारक व तआला ने एक ज़रिया बनाया, एक एक्सक्यूज़ बनाया कि उस सूरत में उनको निकाल सकते हैं। लेकिन इसके अलावा अगर उनकी तरफ से कोई और ज़्यादती हो रही है कि जो फ़ाहिशा मुबय्यना के तौर पर आती है, बहुत ज़्यादा, कि जिसके अंदर टेंशन घर के अंदर बढ़ रही है, तो उसका भी एक एक्सक्यूज़ होता है। वतिल्क हुदूदुल्लाह, और अल्लाह तबारक व तआला क्या रिमाइंड फरमा रहे हैं कि ये अल्लाह ताला की हुदूद, ये अल्लाह की लिमिट्स हैं, अल्लाह की बाउंड्रीज़ हैं। वमन यतअद्दा हुदूदल्लाह, और जो शख्स के अल्लाह की हुदूद को ट्रेसपास करता है, उनसे तजावुज़ करता है, उनको क्रॉस करता है, फ़क़द ज़लम नफ़्सहू, तो वो इंसान अपने ऊपर ज़ुल्म करता है। अल्लाह तबारक व तआला की हुदूद को पामाल करने का मकसद क्या है? कि इंसान ने अपने ऊपर ज़ुल्म किया है। और ये जो ज़ुल्म है, यानी ज़ुल्म की चंद अक़साम बयान की जाती हैं कि एक ज़ुल्म वो है कि जो इंसान ने इंसान के ऊपर किया हो। वो जो ज़ुल्म है, इंसान ने इंसान के ऊपर किया हो, तो उस ज़ुल्म का तो जवाब इंसान को देना पड़ेगा और उसकी तलाफ़ी करनी पड़ेगी। ये ज़ुल्म की एक किस्म है। दूसरा ज़ुल्म की ये किस्म है कि इंसान ने अपने साथ ज़ुल्म किया हो, नमाज़ नहीं पढ़ते हैं, रोज़ा नहीं रखते हैं, और ये तमाम के तमाम जो बातें हैं, ये भी ज़ुल्म के अंदर आती हैं। तीसरा ज़ुल्म ये है कि अल्लाह तबारक व तआला की जो हुदूद है, अल्लाह तबारक व तआला की जो तालीमात हैं, उसकी जो खिलाफ वर्ज़ी होती है, तो ये भी एक किस्म का ज़ुल्म है जिसको यहाँ अल्लाह ने ज़िक्र फरमाया है। वमन यतअद्दा हुदूद अल्लाह, किसी ने शराब नोशी कर ली है, तो ये ज़ुल्म है और हुदूद को उसने क्रॉस किया है, फ़क़द ज़लम नफ़्सहू, उसने अपने आप के ऊपर ज़ुल्म किया है और इसके लिए क़यामत वाले दिन उसने अल्लाह को जवाब देना है। अल्लाह ताला चाहे तो माफ़ फ़रमा दे, अल्लाह ताला चाहे तो सज़ा दे दे। तो ये अल्लाह ताला ने इसको मना फ़रमाया। और ये देखें, ये जो 2 बातें यहाँ ज़िक्र की हैं, अल्लाह तबारक व तआला से डर और ख़ौफ़, और दूसरा है कि अल्लाह ताला की हुदूद को पामाल करना, ये ज़ुल्म के दायरे में आता है। तो इसका मतलब ये है कि अल्लाह की निगाह में ये जो बात है, तलाक का जो मसला है, ये बहुत ही सीरियस है। फिर क्या फरमाया? ला तदरी लअल्लल्लाह युहदिसु बाद ज़ालिक अम्रा, तुम्हें नहीं मालूम, शायद कि तुम्हारे तलाक देने के बाद
अल्लाह तबारक व तआला कोई और चीज़ जो है اس को ज़ाहिर कर दे। कोई ऐसा वाक़या ज़ाहिर हो जाए कि जिसको तुम नहीं जानते हो। उसके बारे में उलमा क्या कहते हैं कि उसके अंदर 2 सूरतें हैं। एक तो ये है कि दोनों मियाँ-बीवी या जिसने भी उसके अंदर ज़्यादती की है, उनको एहसास नदामत हो और वो रुजू कर लें। ये भी हो सकता है। तीसरी सूरत दूसरी सूरत ये हो सकती है कि ख़ानदान के अफ़राद, दोस्त अहबाब जो हैं, वो रिकन्सिलिएशन करते हैं कि तुमने गुस्से में और समझते न हुए तुमने तलाक दी है, देखो तलाक के कितने नुकसानात हैं और ये तमाम बातें उनको बिठाकर, ठंडा करके उनको मिज़ाज जो है ना गुस्सा और फिर उनको वापस जो है ले आएँ और वो उनकी बात को मान लें कि तलाक के अंदर नुकसानात हैं, अल्लाह के रसूल, अल्लाह की नाराज़गी है और ये ख़ानदान के अंदर जो है दोस्तों के अंदर भी तफ़रीक होगी कि कुछ लोग एक साइड पर हो जाएँगे, दूसरी साइड पर हो जाएँगे। उसके साथ बहुत ही बड़ी डिवीज़न हो जाएगी, तफ़रीक हो जाएगी और ये ताल्लुकात जो है वो ख़राब हो जाएँगे और ख़ानदान टूट-फूट का शिकार होगा और रिश्तेदारियाँ और माशरती ताल्लुकात भी जो है अफ़ेक्ट होंगे। तो इसलिए फरमाया ला तदरी लअल्लल्लाह युहदिसु बअद ज़ालिका। अब क्या मालूम है, इसके बाद अल्लाह तबारक व तआला को ऐसी सूरत-ए-हाल निकाल ले कि कोई बात वाक़या हो जाए। तो इसलिए इस्लाम ने जो ज़ोर दिया है कि वो एक तलाक दें और वो तलाक जो होती है वो उसके अंदर रुजू का जो है इम्कान होता है और वो रुजू कर सकते हैं। और ये है कि 3 तलाक से मना फरमाया है, उसको हराम करार दिया है और उसको अल्लाह तबारक व तआला जो है वो पसंद नहीं फरमाते हैं। इसके बाद फरमाया फ़इज़ा बलगन अजलहुन्ना फ़अम्सिकुहुन्ना बिमारूफ़िन औ फ़ारिक़ूहुन। जब वो अपनी टर्म जो है तलाक की पूरी कर लें, उस पर पहुँच जाएँ, इद्दत जो है उनकी वो पूरी होने लगे, तो उस वक़्त जब आपके पास अभी थोड़ा टाइम है, आप रुजू कर सकते हैं, तो आप क्या करें? अम्सिकूहुन्ना बिमारूफ़, कीप देम विथ काइंडनेस, होल्ड देम विथ काइंडनेस, उनको रोक लें आप काइंडनेस के साथ। औ फ़ारिक़ूहुन्ना बिमारूफ़िन, या उनको काइंडनेस के साथ, भलाई के साथ उनको जुदा कर दें। ये कि जिस तरह जाहिली अरब करते थे कि जी उसने बीवी को कहा मैंने 1000 मर्तबा तुम्हें तलाक दी और फिर रुजू कर लिया और फिर उसको रुजू करने के बाद उसको वापस जब ले आए तो अब बीवी के पास तो कहीं जाने की सूरत नहीं है और उसको उन्होंने तकलीफ देना शुरू कर दी। नहीं, देखिए अल्लाह ने फरमाया फ़अम्सिकूहुन्ना बिमारूफ़, अगर आप उनको रखना चाहते हैं, तो एहसान और नेकी और भलाई के साथ अपने अक़्द में रखें। और फ़ारिक़ूहुन्ना बिमारूफ़िन, या उनको छोड़ दें, वो भी भलाई और एहसान के साथ। फिर क्या फरमाया? व अशहिदू ज़वै अदलिम मिनकुम, और इस मामले में आप जो है इंसाफ वाले गवाहों को अपने साथ रखें। ये जो मामला आप कर रहे हैं, इसके अंदर आप गवाह रखेंगे। यानी क्या मामला है कि गवाह इस बात की गवाही देंगे और इसके बाद आपको इनकार की या उसके अंदर लय-तो-लाल और तावील की जो है वो गुंजाइश जो है वो नहीं होगी। यानी जब आप रुजू कर लेंगे, रुजू, उस वक़्त आपने इसको गवाह रखने हैं। इस्लाम के अंदर तलाक के मामले में गवाहों की ज़रूरत नहीं होती है। लेकिन आजकल के दौर में जो चीज़ें डॉक्यूमेंट होती हैं, आजकल के दौर में ये है कि डॉक्यूमेंट आपको करना पड़ेगी। क्योंकि अगर उस खातून ने कहीं और शादी करनी है, तो उसको ये सबूत दिखाना होगा कि शी इज़ डिवोर्स्ड।
और डिवोर्स का उसने सर्टिफिकेट दिखाना होगा ताकि उसकी शादी कहीं और जो है वो हो सके। लेकिन अगर वो रुजू कर रहे हैं तो रुजू की हालत में फिर उन्होंने गवाह रखने होंगे कि वो गवाह देंगे कि मैं तलाक से रिट्रीट कर रहा हूँ और मैं उनको अपने अक़्द के अंदर जो है मैं रखना चाहता हूँ। वअक़ीमुश शहादत लिल्लाह, और जब आप गवाहों को रख लें तो उस शहादत पर, उस गवाही पर आप कायम रहें। यानी उसके बाद जो लोग गवाह बन रहे हैं और आप भी जो गवाह उसके अंदर शामिल हो रहे हैं, आप उस गवाह के खिलाफ न जाएं, उसके अंदर तावीलें न करें, उसके अंदर ऐसी बात न करें कि जिसके अंदर इस बात का इम्कान हो कि आपने खुले दिल के साथ रुजू नहीं किया या आपने रुजू किया है तो इसके अंदर आप अभी दूसरा माइंड, दूसरी ओपिनियन बना रहे हैं। अकीम और शहादत, तब एक दफा आपने गवाह बना ली है, उस गवाही पर आप कायम रहें, उस पर आप साबित कदम रहें। ज़ालिकुम युअज़ु बिही मन काना युअमिनु बिल्लाहि वल यौम, ये उस शख्स को अल्लाह ताला की तरफ से नसीहत की जाती है। किसको नसीहत की जाती है? मन काना युमिनु बिल्लाहि वल यौमिल, जो अल्लाह के ऊपर और आखिरत के दिन के ऊपर ईमान रखता है, उनको इस बात की तालीम दी जाती है, इस बात की नसीहत दी जाती है, वमन यत्तकिल्लाह यजअल लहू मखरज। ये जो आयत का आखिरी हिस्सा है, इसके लिए तो बहुत तफसील की जरूरत है। और ये जो मन यत्तकिल्लाह यजअल लहू मखरजा, ये एक कुरान के अंदर, इस्लाम के अंदर, इस्लामिक लिटरेचर के अंदर एक ज़रबुल मिसल बन गई कि जो इंसान अल्लाह से डरता है, अल्लाह का खौफ रखता है, अल्लाह के बारे में ख्याल रखता है, यजअल लहू मखरजा, अल्लाह ताला उसके लिए मखरज, उसके लिए वे आउट बनाता है। जिसके दिल के अंदर खौफ होगा, अल्लाह तबारक व तआला उसके लिए, उसकी जो मुश्किलात होंगी, उसके जो हालात होंगे, उसके अंदर अल्लाह तबारक व तआला उसके लिए कोई ऐसा रास्ता निकालेगा कि जिसके अंदर उसकी मुश्किलात जो हैं वो हल होती हैं और आसान होती हैं। ये इसको कहा तो गया है या सूरह तलाक के ज़िम्न में, वमन यत्तकिल्लाह यजअल लहू मखरजा, लेकिन ये कायदा जो है वो बन गया है इस्लाम के लिटरेचर में कि अल्लाह तबारक व तआला का तक़वा और उसका खौफ और उसका ख़्याल जो है, अगर इंसान मुसलमान के अंदर होगा तो अल्लाह ताला उसके लिए आसानियाँ पैदा फरमाए, मुश्किलात उसके लिए अल्लाह ताला रास्ते आसान फरमाएगा, चाहे हलाल हराम का मामला है, किसी को माफ़ करने का मामला है, कोई और मामला है। जब मुसलमान के पेश नज़र खौफ खुदा होगा और उस खौफ खुदा के नतीजे में इंसान जो भी पॉलिसी इख्तियार करेगा, अल्लाह तबारक व तआला उसको जो है वो कामयाबी अता फरमाएगा, अल्लाह उसको शर्मिंदगी से जो है वो अ, बताएगा बचाएगा। ये आयत नंबर 2 है। इसके ऊपर हम कंक्लूड करते हैं। अल्लाह तबारक व तआला से दुआ है कि जो चंद बातें हमने तलाक के मसले के बारे में हमने अ, इन आयात की रोशनी में पढ़ी हैं, अल्लाह ताला हमको उनको समझने और उन पर अमल करने की तौफीक अता फरमाए। और अल्लाह तबारक व तआला जो मुसलमान कपल्स हैं, उनको अल्लाह ताला सब्र और हिम्मत अता फरमाए और इस्लाम की जो तालीमात हैं निकाह के बारे में, तलाक के बारे में, इज़्दिवाजी ज़िंदगी के बारे में, मियाँ-बीवी के हुकूक और फ़राइज़ के और वाजिबात के बारे में जो है, उनको सही तौर पर जो है निभाने की तौफ़ीक अता फ़रमाए। व सल्लल्लाहु तआला अला खैर खल्क़िही सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन।